बात हरा भिंडी के हो। बाजार में साला भिंडी बहुत महंगा हो गल बा। भइले बाजार में भिंडी का महंगा। अब हमरा से घर के न खा। बाबू बाबू का भल का फोन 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 बाबू फोन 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 के करे लड़की आला फोन कइले बा बे घरे चलो चल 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 घर चल। द ले चली ले चल आज भिंडी ना होई तो एक छैटी ले चलल जाई। अच्छा बोला पापा करा नो कि भैया के लड़की देखे चले के बा। ठीक बा चला लगता परवा के बियाह सेट हो गइल बा। चले के पूरी बुनिया दबोच के खाइल जाई। से तो दही बुनिया एकदम पूरा दबा अरे एकदम सानन दही बुढ़िया एक में मारब शॉर्ट घींच के चलो। बार पर इतना काम बा अभी ले कुछ भइल ना अभी आवेला बड़न सन का होई। बाजी हां जी बोली। एया लेके ओके शादी हो गेला बा का। हां आओ जी आओ। की बोला तनी आओ। चाचा ए चाचा आओ एक आदमी आवेला बा। एक आदमी तीन आदमी बा आओ चाचा आओ ठीक बा आओ। चाचा को बोला तनी बैठी लो चाचा आओ ने एने लगा दी का है कुर्सिया। प्रणाम जी। प्रणाम ठीक बारे नु। हाँ तो जी नाश्ता पानी सब हो गल नु ठीक से जी ये वैसे तो खात पेट भर गल बा। कुछ कमी ना भइल। तो और सब ठीक बा नु जी। जी या कैसे रे लोग याद पड़ल बड़ी दिन बाद जो लोग फोन करनी हलो ना जानते बानी कि आदमी काम में भुला गई रहलक हते ऐसे लागत नंबर ब्लैक लिस्ट में रहलक। ना ऐसा कोनो बात नहीं है। अच्छा बाबू एक काजर काहे लगइले बा। नजरिया दिहन से तो फालतू काम मत ना करो छाट में दिया सर बबुआ ये दतवा ना कर रहू। ए महाराज गजब माने अभी ये करता नहीं का। डाली पेट में का दत हो। पेटे में क्या दत हो। हां माई भिंडी खइले रहली ह। ए बबुआ भिंडी से यही सब होला का। पापा बोले बारा भिंडियो बोले बनी का। हां एक बीघा में 10 रुपया लगा देले बनी। अच्छा तब और सब बढ़िया बानू। जी सब बढ़िया बा। और सब घर के समाचार कही बढ़िया बा। हमारे लड़की दिखाई ए महाराज काहे हमरा तनी लड़की आवतिया बेचैन मत हो के इतना। नानू अगुताई के छाट दिया सर ता बुझाता चुपचाप बैठो हम बतियावत नहीं फिर वह काम घर है महाराज तो लइकवा ठीक लागो रहे। लड़का त महाराज ओ दिनवा जे कइलन अभी ले हमनी के याद बा जोनी। हमरा तब और सब कहीं बाबू साहब ठीक बा। जी सब बढ़िया बा सब चलता का करी ये सब छोड़ी लड़किया के दिखा देती लोग तो सही रहलक ह। हम बुलाई अच्छा ठीक। आ सब आदमी लोग हेंगा गमछिया काहे वरले बनी। ये हमनी के रिवाज ह। लड़की देखे जानी सोनू हेंगा ओढ़ के जानी लड़की खाली ओढ़ के जानी लो ना इनके रिवाज है बूढ़ा पुरनिया हेंगा करते आगल तो हमनी काहे रुचि करी सर। आ लड़का देखे जानी लोग तो हां लड़का के पीछे कर लीला ए सर। महाराज इनका के मना करी ना ये तो ना है। मान जा छाट दिया सर। हां तो हम देखो तनी ठीक बा बोलाओ तनी बॉबी। तब हम साहब तनी लड़किया कुछ खासियत बताई ना। लड़के खासियत पूछता नहीं। घंटा में 3 काठा खेत रोपेले। बाप रे बाप कैसे। हां अब बैगन पर माटी हाँ। पूछी म यानी कि जेसीबी ही होगा चढ़ावे वाला टैलेंट लड़की बिया जी रहू महाराज भिंडी पे माटी चढ़ावे के बा। अच्छा तो आओ बैठ ये काम बड़ा बाबू बड़ा कोई के गोर लागे लड़की तब का लगती है तो मुस्मात बुझल है बुढ़बा कहीं के बाबू मुस्मात लागती है ना वैसे ना कहियो पुरान का जमाना के हो ई सब रीति रिवाज हाँ। ना कहते पहले लोग मैले लुगा पहने ना मन लिखे नो बाबू का भाई हमरा के दुआर साफ साफ ना बतैल हां का ना बतिल कि हमार बियाह करेल बड़ा कि दुआ पर। अरे बुढ़बा तो अरे होता उस टाइम छुने में दर्द अगर बे तो तनी रियाज करते दरद बाकी हमें तो बुझाते कुछ अलग देखत ना ऐसा कोनो बात नहीं के। अच्छा लड़की वाले का पसंद बिया नु लड़किया के चेहरा देखान तब नु इधर से उठाने का मोरी गर्मी लगता बबू रे ई कौन फैशन है रे। बाबू इ त ढेर तो पले बिया आई दादा गिरावा ना उठावे के। बेहुदा यही ना से तो बियाह नहीं के हो हैं बाबू हां बढ़ कहां अब हम तन कुछ पूछ ली। अच्छा चले के बाबू हाँ, साहब बतिया छोड़ दिया बतिया चले के चले के तनी को हरी।
अच्छा बोली का नाम का पापा जी जानता नहीं। पापा जानता रहो हाँ तू हमें से बिया करू कि तार पापा काम करे। अच्छा तो ई बताओ बोली खाना में का बना लेवे मुर्गा की तरकारी बना ले रही। मुर्गा की तरकारी बना लेवे अच्छा तो हमार बाबू भिंडी बोले बना भिंडी के भरुआ बना देबो हाँ ठीक है छान के। अच्छा चलो तब तक हमारा जुकुर बारू हम का जान हमार बाबू तो अपने खातिर बुढ़ी आए वाला हम बाकी बेलनी है तेल के न तो वो कम ना हवन हमार बाबू अच्छा जाए दो हमार बाबू ओमे के हवन तो निशा सहली ह अच्छा तो ये सब चले ले भरिया। हाँ तो तनी बर्दाश्त करी ह जाए दो हमार बाबू चोपा हवा कहो बोली तो उ सब कइले बारू का छी हमरा समझ में नहीं खियावत। इहो उहे बुझाती है मने रोपनी उपनी हाँ कइले बनी। तार पापा को उतरलन कि घंटा में 3 कट्ठा रोपेलू बेउ त कमे कहला हन 2 कटावरी बढ़ा दियो में। तो चलो तब गांव जवर के खेत बा हाँ मिल के रोप दे। का रे ना भइल लगला ना दे अभी 2 मिनट बतियैनी ना ताले बेचैनी में हो गइल लागत तू अपने अभियो अपने फेर में बाड़ो काजी रौरो बियावा ना उतरे का। ना भय मामूली लड़की गइली से छोड़ छोड़ के अच्छा बड्डा लड़की छोड़ देली से ओ पनी जुकुर हम रही बाकी उ हमरा जुकुर ना रही से तोरो के छोले बांस ना हां ना हमार ला पहले बनी रौरा। कहो बोली तो तार मोहिन बाड़ी से हाँ 3 गो बारी सोन। हां श्याम बाड़ी से भैया देखिए हमरा से उल्टा बतिया बता। का भरे बबी ते जो गाड़ी जो अंदर जो तो जो का कहता रे खड़ा चाचा हने हने तक का दू बबी से कहलिए रे का पूछो तो ना तो जा लो बाबू बिया कर भागे से निकल भागे से बिया जा जा हमारे बाबू से बिया कर दो भाग हम जाते हैं जो आज में तो गोड़ काट देम सब। सुना पहले बात सुनो हाँ। ऐसे सुनो अगुआ बोला मत बबी हमर कुमारे रहे ऐसे मत करो तू ठीक बा ठीक बा हां ऐसे ठीक बता। जाके जाके तो रोती के चल तरह के देखाई बाप रे तो यहाँ ऐसे खियलक उजा जाई तभी हमें बाबुओ के खियाई अभी हमरो के खियाई अभी तो बाकी बात हमारे बाबू